पश्चिम बंगालमा राज्य सत्ता परिवर्तन हुन साथ प्रशासन एक्सनमा आएको छ। शनिबार बिहान अवैध रूपमा बालुवा ढुङ्गा उठाएको आरोपमा कुचिडाइना फरेस्टबाट 2वटा ट्र्याक्टर वन विभागले अनि एउटा ट्र्याक्टर नगरकटा थानाले जफ्त गरेको बताइएको छ। उल्लेखनीय छ, डुवर्सको विभिन्न नदी खोलाहरूमा अवैध रूपमा बालुवा ढुङ्गा उठाइएको आरोप लगातार उठिरहेको थियो, तर प्रशासन पक्षबाट कुनै कारबाही नगरिएको मानिसहरूको भनाइ थियो। राज्यमा सत्ता परिवर्तन हुन साथ प्रशासन एक्सनमा आएकाले अब यस्ता अवैध धन्दामाथि कडा कारबाही हुने आशा साँचिएको छ। डाइना रेन्जका रेन्जर सम्मो रोयले जनाए अनुसार गोप्य सूचनाको आधारमा बिहान रेड गरी 2वटा ट्र्याक्टर फरेस्ट क्षेत्रबाट जफ्त गरिएको हो। আচ্ছা, ওরা আমাদের কাছে একটা খবর আসে আমাদের ওই কুচিডাইনা যেটা ফরেস্ট এরিয়ার মধ্যে পড়ে, ইলিগালি দুটো ট্র্যাক্টর রিভার বেড মেটেরিয়াল বলি আমরা, বালি এবং পাথর এটা তুলছিল। তো তৎক্ষণাৎ আমরা গাড়িটাকে ট্র্যাক্টর দুটোকে থামানোর জন্য চেষ্টা করি, আমরা দূর থেকে ওদেরকে ধাওয়া করি। তো ওরা ট্র্যাক্টর ছেড়ে পালিয়ে যায়। তো আমরা ট্র্যাক্টর দুটোকে মাল সমেত ডিটেন করেছি। এই যে ট্র্যাক্টরগুলো রিভার বেড থেকে বালি আর পাথর যেটা করে, এটাতে কোনো রয়্যালটি নেই? না না না, এগুলো রয়্যালটি সিস্টেম নাই। আর ফরেস্ট এরিয়াতে এইরকম ইলিগালি এক্সট্রাকশন করাও যায় না। হ্যাঁ, ওরা ফরেস্ট এরিয়ার মধ্যেই পড়ছিল। এখন এদের উপরে লিগ্যাল অ্যাকশন কি হবে? লিগ্যাল অ্যাকশন আমাদের বাই ল যা আমাদের আছে সেই অনুযায়ী এগুলোর ওপর কেস করা হবে। হ্যাঁ, ফরেস্ট এরিয়াতে ফরেস্ট কেস করা হবে। আমরা পুলিশের সঙ্গেও যোগাযোগ করছি, তাদের কাছ থেকেও সহযোগিতা আমরা আশা করি পাবো। सिलीगुड़ी के फूलबाड़ी स्थित महाराजा अग्रसेन अस्पताल में आपका स्वागत है। 80 से अधिक समर्पित डॉक्टरों और कर्मचारियों की एक टीम के नेतृत्व में 300 से अधिक पेशेवरों की एक नर्सिंग टीम द्वारा समर्थित हम प्रत्येक रोगी को निकट रूप से देखभाल और व्यक्तिगत ध्यान प्रदान करने के लिए प्रतिबद्ध हैं। 120 से अधिक बिस्तरों के साथ हम अपने रोगियों के स्वास्थ्य को बढ़ावा देने के उद्देश्य से व्यापक चिकित्सा सेवाएं प्रदान करते हैं। महाराजा अग्रसेन हॉस्पिटल, फूलबाड़ी, सिलीगुड़ी।